السلام علیکم ڈیئر ویورز، آپ کے فیورٹ انفارمیٹو چینل ثاقب انفو سے آپ کی خدمت میں حاضر ہیں۔ ہمارا آج کا ٹاپک ہے پاکستان کا سب سے بڑا شہر کراچی۔ پاکستان کا سب سے بڑا شہر اور صنعتی، تجارتی، تعلیمی، مواصلاتی و اقتصادی مرکز ہے۔ کراچی دنیا کا چھٹا بڑا شہر ہے۔ کراچی پاکستان کے صوبہ سندھ کا دارالحکومت ہے۔ یہ شہر دریائے سندھ کے مغرب میں بحیرہ عرب کے شمالی ساحل پر واقع ہے۔ یہ پاکستان کی سب سے بڑی بندرگاہ اور ہوائی اڈہ بھی ہے۔ کراچی 1947 سے 1960 تک پاکستان کا دارالحکومت رہا۔ موجودہ کراچی کی جگہ پر واقع قدیم ماہی گیروں کی بستی کا نام مائی کولاچی تھا، جو بعد میں بگڑ کر کراچی بن گیا۔ انگریزوں نے 19ویں صدی میں اس شہر کی تعمیر و ترقی کی بنیاد ڈالی۔ 1947 میں پاکستان کی آزادی کے وقت کراچی کو نو آموز مملکت کا دارالحکومت منتخب کیا گیا۔ اس کی وجہ سے شہر میں لاکھوں مہاجرین کا دخول ہوا۔ پاکستان کا دارالحکومت اور بین الاقوامی بندرگاہ ہونے کی وجہ سے اس شہر میں صنعتی سرگرمیاں دیگر شہروں سے قبل شروع ہو گئیں۔ 1957 میں پاکستان کے دارالحکومت کی اسلام آباد منتقلی کے باوجود کراچی کی آبادی اور معیشت میں ترقی کی رفتار کم نہیں ہوئی۔ پورے پاکستان سے لوگ روزگار کی تلاش میں کراچی آتے ہیں اور اس وجہ سے یہاں مختلف مذہبی، نسلی اور لسانی گروہ آباد ہیں۔ کراچی کو اسی وجہ سے منی پاکستان بھی کہا جاتا ہے۔ ان گروہوں کی باہمی کشیدگی کی وجہ سے 80 اور 90 کی دہائیوں میں کراچی لسانی فسادات، تشدد اور دہشت گردی کا شکار رہا۔ بگڑتے ہوئے حالات کو سنبھالنے کے لیے پاک فوج کو کراچی میں مداخلت کرنا پڑی۔ 21ویں صدی میں تیز قومی معاشی ترقی کے ساتھ ساتھ کراچی کے حالات میں بہت تبدیلی آئی ہے۔ کراچی کی امن عامہ کی صورتحال کافی بہتر ہوئی ہے اور شہر میں مختلف شعبوں میں ترقی کی رفتار میں بہت اضافہ ہوا ہے۔ کراچی دریائے سندھ کے دھانے کی شمال پر واقع ہے۔ شہر ایک قدرتی بندرگاہ کے گرد وجود میں موجود ہے۔ قدیم یونانی کراچی کے موجودہ علاقے سے مختلف ناموں سے واقف تھے۔ کروکولا، جہاں سکندر اعظم وادی سندھ میں اپنی مہم کے بعد اپنی فوج کی واپس بابل روانگی کی تیاری کے لیے خیمہ زن ہوا۔ بندر مروتوبارا، جسے موجودہ منوڑا بھی کہا جاتا ہے، یہ سکندر کے سپہ سالار نیار خوس جو کہ اپنے واپس روانہ ہوتے ہوئے یہاں سے گزرے۔ بربیریکون، جو ہندوستانی یونانیوں کی باختری مملکت کی بندرگاہ تھی۔ اس کے علاوہ عرب اس علاقے کو بندرگاہ دیبل کے نام سے جانتے تھے، جہاں سے محمد بن قاسم نے 712 عیسوی میں اپنی فتوحات کا آغاز کیا۔ برطانوی تاریخ دانوں کے مطابق موجودہ کراچی کے چند علاقے اور جزیرہ منوڑا دیوبل میں شامل تھے۔ اس کا موجودہ نام کراچی سے پہلے کراچی کو مکران یعنی بلوچستان کے علاقے کولاچ کی ایک بلوچ مائی جو کولاچ سے ہجرت کر کے یہاں آباد ہوئی تھی، اس کی نسبت سے مائی کولاچی کے نام سے جانا جاتا تھا، جس کی تمام تر آبادی بلوچ تھی۔ مائی کولاچی سے بعد میں کولاچی بگڑ کر انگریز کے دور میں کراچی ہو گیا۔ 1772 کو مائی کولاچی کو مسقط اور بحرین کے ساتھ تجارت کرنے کے لیے بندرگاہ منتخب کیا گیا۔ اس کی وجہ سے یہ گاؤں تجارتی مرکز میں تبدیل ہونا شروع ہو گیا۔ یوں مائی کولاچی میں بلوچوں کے علاوہ ہمسایہ علاقوں کی کمیونٹی بھی بڑی تعداد میں بس گئی۔ بڑھتے ہوئے شہر کی حفاظت کے لیے شہر کے گرد فصیل بنائی گئی۔ مسقط سے توپیں درآمد کر کے شہر کی فصیل پر نصب کی گئیں۔ فصیل میں 2 دروازے تھے۔ ایک دروازہ جس کا رخ سمندر کی طرف تھا، اس کو بلوچی میں کھارا در اور سندھی زبان میں کھارودر کہا جاتا۔
दूसरा गेट का रुख लियारी नदी की तरफ था, इसलिए इसको बलोची में मीठा दर, सिंधी में मिठो दर कहा जाता था। 1795 तक कराची यानी कोलाची खाने कल्लात की मुमलिकत का हिस्सा था। उस साल सिंध के हुक्मरानों और खाने कल्लात के दरमियान में जंग छिड़ गई। कराची पर सिंध की हुकूमत का कब्जा हो गया। उसके बाद शहर की बंदरगाह की कामयाबी और ज्यादा बड़े मुल्क की तजारत का मरकज बन जाने की वजह से कराची की आबादी में इजाफा हुआ। इस तरक्की ने जहां एक तरफ कई लोगों को कराची की तरफ खींचा, वहीं अंग्रेजों की निगाहें भी इस शहर की तरफ खींच गईं। अंग्रेजों ने 3 फरवरी 1839 को कराची शहर पर हमला किया और इस पर कब्जा कर लिया। 3 साल बाद शहर को बरतानवी हिंदुस्तान के साथ मुंसलिक करके एक जिले की हैसियत दे दी गई। अंग्रेजों ने कराची की कुदरती बंदरगाह को दरियाई सिंध की वादी का अहम तजारती मरकज बनाने के लिए शहर की तरक्की पर अहम नजर रखी। बरतानवी राज के दौरान में कराची की आबादी और बंदरगाह दोनों बहुत तेजी से बढ़े। 1857 की जंग आज़ादी के दौरान में कराची में 21वीं नेटो इन्फेंट्री ने 10 सितंबर को मुगल फरमारवा बहादुर शाह जफर से बैत कर ली। अंग्रेजों ने शहर पर दोबारा कब्जा कर लिया और बगावत का सर कुचल दिया। 1876 में कराची में बानी पाकिस्तान मोहम्मद अली जिन्नाह की पैदाइश हुई। उस वक्त तक कराची एक तरक्की याफ्ता शहर की सूरत इख्तियार कर चुका था, जिसका इन्हसार शहर के रेलवे स्टेशन और बंदरगाह पर था। इस दौर की अक्सर इमारतों का फन तामीर क्लासिकी बरतानवी नौ आबादियाती था, जो बर्रे सगीर के अक्सर शहरों से मुख्तलिफ है। इनमें से अक्सर इमारतें अब भी मौजूद हैं और सियाहत का मरकज बनी हुई हैं। इसी दौर में कराची अदबी, तालीमी और तहजीबी सरगर्मियों का मरकज भी बना रहा। कराची आहिस्ता आहिस्ता एक बड़ी बंदरगाह के गिर्द एक तिजारती मरकज बनता गया। 1880 की दिहाई में रेल की पटड़ी के जरिए कराची को बाकी हिंदुस्तान से जोड़ा गया। 1881 में कराची की आबादी 73,500 तक, 1891 में 1,05,199, 1901 में 1,15,407 और 1899 में कराची मशरकी दुनिया का सबसे बड़ा गंदम की दरामद का मरकज बन गया था। जब 1911 में बरतानवी हिंदुस्तान का दारुल हुकूमत दिल्ली बना तो कराची से गुजरने वाले मुसाफिरों की तादाद बढ़ गई। 1936 में जब सिंध को सूबे की हैसियत दी गई तो कराची को इसका दारुल हुकूमत मुंतखब किया गया। 1947 में कराची को पाकिस्तान का दारुल हुकूमत मुंतखब किया गया। इस वक्त शहर की आबादी सिर्फ 4 लाख थी। अपनी नई हैसियत की वजह से शहर की आबादी में काफ़ी तेज़ी से इजाफा हुआ और शहर खित्ते का एक मरकज़ बन गया। पाकिस्तान का दारुल हुकूमत कराची से रावलपिंडी और फिर इस्लामाबाद मुंतकिल हुआ, लेकिन कराची अब भी पाकिस्तान का सबसे बड़ा शहर और सनती और तजारती मरकज़ है। कराची 1980 और 1990 की दहाइयों में तशद्दुद, सियासी और समाजी हंगामा आराई और दहशत गर्दी का शिकार बना रहा। मौजूदा दिहाई में कराची में अमन आमा की सूरत हाल काफ़ी बेहतर हुई है। इसकी वजह से शहर में बहुत तरक्की हुई है। अभी कराची में तरक्की का काम बहुत तेज़ी से जारी है। इसके साथ साथ कराची एक आलमी मरकज़ की शक्ल में उभर रहा है। कराची जनूबी पाकिस्तान में बहराए अरब के ऐन शुमाल में वाक़े है। शहर का रकबा 3,527 मुरब्बा किलोमीटर है। ये एक नाहमवार मैदानी इलाका है जिसकी शुमाली और मगरबी सरहदें पहाड़ियाँ हैं। शहर के दरमियान में से 2 बड़ी नदियाँ गुजरती हैं, मलीर नदी और लियारी नदी। इसके साथ साथ शहर से कई और छोटी बड़ी नदियाँ गुजरती हैं। कराची की बंदरगाह शहर के जनूब मगरिब में वाक़े है। चूँकि बंदरगाह हर तरफ से ज़मीन से घिरी हुई है, इसलिए इसको एक बहुत खूबसूरत कुदरती बंदरगाह समझा जाता है। साहिल समंदर पर वाक़े होने की वजह से शहर का मौसम बहुत मोतदिल है। शहर में बारिशें कम होती हैं। साल में औसतन 250 मिलीमीटर, जिनका ज़्यादातर हिस्सा मानसून में होता है,
कराची में गर्मियां अप्रैल से अगस्त तक बाकी रहती हैं। इस दौरान में हवा में नमी का तनासुब भी ज्यादा रहता है। नवंबर से फरवरी शहर में मौसम सरमा माना जाता है। दिसंबर और जनवरी शहर में सबसे ज्यादा आरामदेह मौसम के महीने हैं और इस वजह से शहर में इन्हीं दिनों में सबसे ज्यादा तकारीब और सियाहत होती है। इस शहर का आमतौर पर मौसम सरमा में ज्यादा वास्ता नहीं पड़ता। यहाँ का मौसम गर्म मरतूब ही रहता है। लेकिन 21 जनवरी 1934 में कराची वालों ने एक ऐसा दिन देखा जब कराची का दर्जा हरारत 0 डिग्री हो गया था। मैं उम्मीद करता हूं कि आपको हमारी ये इंफॉर्मेटिव काविश ज़रूर पसंद आई होगी। अपनी पसंदीदगी का इजहार हमारी इस वीडियो को लाइक, शेयर और सब्सक्राइब करके ज़रूर कीजिएगा। इजाज़त दीजिए, फिर मिलेंगे किसी नए टॉपिक के साथ। तब तक के लिए अल्लाह हाफिज़।